आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मुकेश चकिया मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जाके ससुरा फोन करी हो जाने जाला दिसे, जाके ससुरा फोन करी हो जाने जाला दिसे, सेट करा दिया हमके अपन मन दिसे। जाके ससुरा फोन करी हो जाने जाला दिसे, जाके ससुरा फोन करी हो जाने जाला दिसे, सेट करा दिया हमके अपने ननदी से। बतियाए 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 बतियाए। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे मुकेश चकिया मानल रही मोहन तन कोना बुझाई कि भइल बाटे दूर। नंबर दे दिहा हाला ना कर सऊ जान सन तोहर भासू। दिलवा के हमारा ना होके तकलीफ जान भूते जान दिया सुन प्यार के दीप तहरा हो गए चुमाने हलदी से। बतियाए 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 बतियाए। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चकिया फोटो देखली रहन बता दी हवे दीवाना पागल। रात होके चाहे दिन सब करेला मुमकिन मिले जाला भागल। राही तोहर जैसे दर्द के भूली ना बात के राहुल राजा धानी संगे कटबू तू रात के। तोहर काम नहीं खेला घर पाला जानी से। बतियाए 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 बतियाए। जाके ससुरा फोन करी हो जाने जाला दिसे, जाके ससुरा फोन करी हो जाने जाला दिसे, सेट करा दिया हमके अपने ननदी से। बतियाए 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 बतियाए। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।